एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे लोकें, अर्थव्यवस्था ते नमियें काह्डें च निवेश विकसित भारत दी रूपरेखा गी परिभाषित करदा ऐ। विधानसभा च उपराज्यपाल हुंदे अभिभाषण पर चर्चा परतियै शुरू होई। जम्मू कश्मीर च बधदी नशे दी कबैतू पर विधायकें चिंता जाहिर कीती। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें इस कबैतू कन्नै निब्बड़ने आस्तै सांझे जतनें दा आह्वान कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दी 48मीं बैठक दी अध्यक्षता कीती। यात्रा 3 जुलाई थमां शुरू होग। ते राइजिंग स्टार कोर दे जीओसी होरें जम्मू च सांझा सुरक्षा सम्मेलन दी अध्यक्षता कीती। सुरक्षा ते कारवाइयें च आपसी तालमेल पर जोर पाया। खबरें दी तफसील कन्नै पूजा वजीर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे सरकार ने निवेश च बुनियादी ढांचे ते उद्योगें गी जिन्नी तरजीह् दित्ती ऐ, उन्नी गै प्राथमिकता लोकें, अर्थव्यवस्था ते नमियें काह्डें गी बी दित्ती ऐ। वीडियो कांफ्रेंसिंग राहें रोजगार पर बजट मगरा आह्ले इक वेबिनार गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे लोकें च निवेश दा लक्ष्य त्रै थम्में, शिक्षा, कौशल ते सेह्त सेवा पर टिके दा ऐ। निवेश बारै गल्ल करदे होई उ'नें आखेआ, Investing in people, economy and innovation, ये एक ऐसी थीम है जो विकसित भारत के रोडमैप को डिफाइन करती है। इस साल के बजट में आपको इसका प्रभाव भी बहुत बड़े स्केल पर दिख रहा है। इसलिए यह बजट भारत के भविष्य का ब्लूप्रिंट बनकर सामने आया है। मोदी होरें आखेआ जे इस बजट च घरेलू ते अंतर्राश्ट्री सैलसफा गी बढ़ावा देने लेई केई फैसले लैते गेदे न। उ'नें आखेआ, हील इन इंडिया और लैंड ऑफ the Buddha, इस अभियान के माध्यम से दुनिया भर के पर्यटकों को आकर्षित किया जा रहा है। भारत एक ग्लोबल स्तर का टूरिज्म एंड वेलनेस हब बने, इस दिशा में प्रयास किए जा रहे हैं। प्रधानमंत्री होरें घोशणा कीती जे मुल्खै च 50 थाह्रें गी सैलसफा गी ध्यानै च रखदे होई विकसित कीता जा'रदा ऐ। इ'नें इलाकें च ढांचागत सुधार कन्नै इलाकें च सैलसफा च बाद्धा होग ते मकामी सतह पर रोजगार पैदा होग। जम्मू कश्मीर विधानसभा च उपराज्यपाल हुंदे संबोधन आस्तै धन्नवाद प्रस्ताव पर अज्ज दूए दिन बी चर्चा जारी रेही। राज्य दे दर्जे दी ब्हाली, सिंधु जल संधि, सरकारी विभागें च भर्तियां, आरक्षण नीति गी सभनें लेई बराबर बनाना, बिजली परियोजना गी वापस लेआना जनेह् मुद्दे पर वाद-विवाद चलेआ। सुरजीत सिंह सलाथिया होरें जिला स्तर पर मुक्खमंत्री हुंदी तरफा बजट बारै सलाह मशवरा करने दी प्रशंसा कीती। डाक्टर बशीर अहमद होरें लोकें दे हक्कें दे बचाऽ ते विकास सरबंध जरूरतें पर जोर पाया। तुआईं गुलाम मोहिउद्दीन मीर होरें बेरोजगारी पर चर्चा कीती। दूए सदस्यें इकजुट होइयै प्रशासनी बदलाऽ दी गल्ल कीती तां जे लोकें कन्नै कीते गेदे वादे पूरे कीते जाई सकन। विधानसभा दे प्रश्नकाल दे दौरान अज्ज जम्मू कश्मीर विधानसभा सदस्यें नशाखोरी दे गंभीर मसले पर चिंता जाहिर कीती ते स्पीकर अब्दुल रहीम राथर होरें गी आखेआ जे नशाखोरी दी रोकथाम सरबंधत उपाएं पर सुझाऽ मंगने ताईं चर्चा कराई जाए। किश विधायकें इस बारै जांच आस्तै माहिरें दे पैनल ते इक हाउस कमेटी दी मंग कीती। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें इस मसले दी गंभीरता गी स्वीकार कीता ते ऐसी समाजिक चुनौती दा सामना करने आस्तै इकजुट कोशशें पर जोर पाया। इलाज ते पुनर्वास स्हूलतें बारै दसदे होई मंत्री होरें आखेआ जे जम्मू च नौ एडिक्शन ट्रीटमेंट सुविधां ते कश्मीर च 11 ऐसी सुविधां उपलब्ध न, जित्थै नशें दी लत गी छड़ाने आस्तै इलाज कीता जंदा ऐ। एह् सुविधा सारे 20 जिलें च ओपीडी सेवा सनें उपलब्ध न। सकीना इत्तू होरें नशा मुक्त अभियान दे सकारात्मक प्रभाव बारै बी दस्सेआ, जिस करी नशाखोरी दे मामलें च किश गिरावट आई ऐ। जल शक्ति मंत्री जावेद अहमद राणा होरें विधानसभा गी जानकारी दित्ती ऐ जे श्री माता वैष्णो देवी हलके च 35 पानी सप्लाई स्कीमां जां ते मुकम्मल होई चुकी दियां न जां फ्ही मुकम्मल होने आह्लियां न, तां जे हर कुसै गी नलके राहें पीने आह्ला पानी उपलब्ध होई सकै। एह् गल्ल मंत्री होरें श्री माता वैष्णो देवी हलके थमां विधायक बलदेव राज शर्मा हुंदे आसेआ पुच्छे गेदे सोआलें दे परते च आखी। उ'नें गलाया जे जल जीवन मिशन तैह्त 91 पानी समिति कमेटियें च 50% महिलाएं दी नुमाइंदगी ऐ। मंत्री होरें बरखा दी कमी करी पानी दी किल्लत आह्ले मामले गी बी उजागर कीता। उ'नें पानी दे संरक्षण, बरखा दे पानी गी बचाने पर जोर पाया। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया, पर ओह्दे कोला पैह्ले एह् सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दी 48मीं बैठक दी अध्यक्षता कीती। एह् बैठक राजभवन च होई। इस ब'रे श्री अमरनाथ जी दी यात्रा 3 जुलाई गी शुरू होग। एह् यात्रा 3 जुलाई गी दौनें रस्तेआं, पैहलगाम ते बालटाल आह्ले रस्ते शुरू होग ते 9 अगस्त गी रक्खड़ पुन्नेआ आह्ले दिन संपन्न होई जाग। बैठक दौरान केईं सारे महत्वै आह्ले मामलें पर चर्चा कीती गेई, जिंदे च श्रद्धालुएं लेई सुविधा गी जम्मू ते श्रीनगर सने होरनें दूइएं थाह्रें पर बधाना, ई-केवाईसी कायम करना, आरएफआईडी कार्ड जारी करना ते मौके पर पंजीकरण करोआना जनेह् मामले मुक्ख तौर पर शामिल हे। क्षेत्रीय सुरक्षा गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै राइजिंग स्टार कोर दे जीओसी होरें जम्मू च सांझा सुरक्षा सम्मेलन दी अध्यक्षता कीती। इसदे च सेना, बीएसएफ, सीआरपीएफ, जम्मू कश्मीर पुलस ते खुफिया एजेंसिएं दे आला अफसरें हिस्सा लेआ। इस दौरान मुक्ख करी ध्यान सुरक्षा ते कार्रवाइएं दौरान तालमेल पर दित्ता गेआ। इसदा मकसद आपसी तालमेल गी बढ़ावा देना, सूचनाएं दे आदान प्रदान गी सुचारू बनाना ते बधा'रदी सुरक्षा चुनौतिएं कन्नै निब्बड़ने आस्तै रणनीतियां त्यार करना हा। उधमपुर थमां दो युवा साइंसदानें सरस शर्मा ते मृदुल खजूरिया ने इक बड्डी उपलब्धि हासल कीती ऐ, जेह्दे च नमियें काडें ते खोजें राहें प्हाड़ें च यात्रा गी सुरक्षित बनाना ऐ ते एह् खास करी दिक्खने च अक्षम लोकें लेई मददगार होग। एह् खोज आईआईटी दिल्ली ते एनआईटी श्रीनगर च दस्सी गेई, जिसी खासी सराहना बी हासल होई। ऐसी नमीं उपलब्धि कन्नै अटल टिंकरिंग लैब नांऽ दी पैह्ल दी सफलता दा बी पता लगदा ऐ, जेह्दे कन्नै छात्रें च रचनात्मकता ते नमेंपन जनेह् हुनर दा विकास हुंदा ऐ। अंतरिक्ष ते विज्ञान सरबंधी राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें इस खोज दी सराहना कीती। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई सरस शर्मा होरें आखेआ। जब भी लैंडस्लाइड होती है तो बड़े सारे एक्सीडेंट्स होते हैं या फिर जो रोड सुविधा है वो बंद हो जाती है। तो हमारा प्रोजेक्ट क्या करेगा, जैसे लैंडस्लाइड होगी उसको डिटेक्ट करेगा। अगर लैंडस्लाइड होती है तो बैरियर जो है वो हमारे मेन लैंडस्लाइड एरिया के लेफ्ट में भी 1 किलोमीटर दूर लगे होंगे, राइट में भी 1 किलोमीटर दूर लगे होंगे, वो बैरियर क्लोज हो जाएंगे। बजर जो है वो साउंड करके आसपास के लोगों को बता देगा। मृदुल खजूरिया होरें बी इस मौके पर अपने विचार सांझा करदे होई आखेआ। तो इस प्रोजेक्ट का मेन बनाने का फोकस मेरा ये था कि जो भी ब्लाइंड होते हैं वो ईजिली नेविगेट कर पाए एक जगह से दूसरी जगह। इस प्रोजेक्ट में मैंने अलग अलग कंपोनेंट यूज़ किए, जिससे क्या होगा कि अगर कोई भी ऑब्जेक्ट 3 मीटर की रेंज में आएगा तो ये उसको डिटेक्ट कर लेगा। इसमें मैंने फ्यूचर में अलग अलग मॉडिफिकेशन करने के लिए सोचा है, जीपीएस मॉड्यूल, जीएसएम मॉड्यूल, जिससे क्या होगा कि जो ब्लाइंड है उसकी हमें लाइव लोकेशन मिल जाएगी। पुंछ च डेयरी सैक्टर गी बढ़ावा देने दे जतन तैह्त दुद्ध किट्ठा करने आह्ले दो आटोमेटिक यूनिट दा उद्घाटन हवेली तहसील च कीता गेआ। इसी खनेतर डेयरी सहकारी समिति ते आप सहायता समूहें आसेआ कायम कीता गेआ ऐ। एह् सब किश राई बाई they पूरे पराते विकास सरबंधी कार्यक्रम तैह्त होआ'रदा ऐ। जिला विकास आयुक्त विकास कुंडल ते मुक्ख पशु पालन अधिकारी डाक्टर शेख मोहम्मद यूनुस हुंदे आसेआ इसदा उद्घाटन कीता गेआ। इसदा मकसद डेयरी सरबंधी ढांचे गी बधाना, ग्रामीण रोजगार गी बढ़ावा देना ते दुद्ध दे म्यार गी बधाना ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें आखेआ। कोऑपरेटिव्स डिपार्टमेंट और जो एनिमल हस्बेंड्री डिपार्टमेंट की जॉइंट कोशिशें हैं, बहुत सारा मिल्क प्रोडक्शन जो हमारे डिस्ट्रिक्ट में होता है वो नहीं मार्केट तक पहुंच पाता था। उसके लिए हमने तरीका निकाला है एक ऑटोमेटिक मिल्क कलेक्टर जो दूध को ठंडा रखेगा काफी देर तक। उसके लिए हमने इनको इक्विपमेंट्स दिए हैं, फैट एनालाइजर दिए हैं, जिससे ये दूध की गुणवत्ता, उसकी एक्चुअल जो प्राइस है उसको डिटरमिन कर पाए। जो हमारे ऑनरेबल प्राइम मिनिस्टर का सपना है कि उनकी इनकम डबल हो, तो ये हमारी कोशिश है। बच्चें आस्तै चैरिटेबल होम बाल ग्रां ब'रे 2025 आस्तै आवेदन मंगा'रदा ऐ। बाल ग्रां च 5 थमां 10 ब'रे बश्कार दे बच्चें गी, जेह्ड़े 5000 रपेऽ म्हीने आमदन आह्ले गरीब परिवारें दे न, गी मुफ्त रौह्ने, बौह्ने, खाने, पढ़ाई ते सेह्त सरबंधी सुविधां दित्तियां जंदियां न। बच्चे जिंदे माता-पिता नेईं हैन जां परिवार उंदी पढ़ाई दा खर्च नेईं चुक्की सकदा, उनेंगी बाल ग्रां च प्राथमिकता कन्नै शामल कीता जंदा ऐ। दाखिले आस्तै आवेदन जरूरी दस्तावेजें कन्नै 24 मार्च 2025 तोड़ी जमा कराए जाई सकदे न। मती जानकारी आस्तै प्रोफेसर आर डी शर्मा हुंदे कन्नै संपर्क कीता जाई सकदा ऐ। नंबर ऐ 9086201601। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश आसेआ कठुआ जिले लेई अंशकालिक संवाददाता यानी पीटीसी लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। इच्छुक आवेदक जेदी उम्र 24 थमां 50 ब'रें दे बश्कार ऐ ते ओह् कठुआ जिले दा रौह्ने आह्ला ऐ, इस लेई आवेदन करी सकदा ऐ। मेदवार कश पत्रकारिता जां पीजी डिप्लोमा, डिग्री जां कुसै बी पंजीकृत यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता च 2 ब'रे दा तजुर्बा होना चाहिदा। मेदवार गी कंप्यूटर पर खबर बनाने ते मीडिया कवरेज दे अनुभव सने सरबंधत लोड़चदे उपकरण बगैरा दा इस्तेमाल करना बी औना चाहिदा ऐ। आवेदक जिला सदर दफ्तर दी 10 किलोमीटर दी हद्द दे अंदर-अंदर दा होना चाहिदा। दरखास्त ते लोड़चदे दस्तावेज दी कापी मेदवार गी क्षेत्रीय समाचार एकांश, आकाशवाणी पंचतीर्थी, पिन कोड 180001 उप्पर 7 मार्च 2025 थमां पैह्ले-पैह्ले आइयै दस्ती जमा करानी होग। इस बारै व्यापक जानकारी आकाशवाणी दी वैबसाइट www.newsonair.gov.in पर उपलब्ध ऐ। ते अखीर च खास-खास समाचार इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे लोकें, अर्थव्यवस्था ते नमियें काह्डें च निवेश विकसित भारत दी रूपरेखा गी परिभाषित करदा ऐ। विधानसभा च उपराज्यपाल हुंदे अभिभाषण पर चर्चा परतियै शुरू होई। जम्मू कश्मीर च बधदी नशे दी कबेतू पर विधायकें चिंता जाह्र कीती। सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें इस कबेतू कन्नै निब्बड़ने आस्तै सांझे जतनें दा आह्वान कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दी 48मीं बैठक दी अध्यक्षता कीती। यात्रा 3 जुलाई थमां शुरू होग। ते राइजिंग स्टार कोर दे जीओसी होरें जम्मू च सांझा सुरक्षा सम्मेलन दी अध्यक्षता कीती। सुरक्षा ते कारवाइयें च आपसी तालमेल पर जोर पाया। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।